जय जोहार संगवारी हो। तो आज मैं धानेश के चैनल से धमाकेदार वीडियो लाए हूँ। मोला नहीं लगे कि कोनो तुमन देखे हो वो वीडियो ला। एक से बढ़कर एक है, ज्यादा वीडियो तो नहीं है, सात वीडियो है, लेकिन धानेश के अलावा भी पांच छह वीडियो अलग अलग चैनल के है, वो ओकर से भी बढ़ के धमाकेदार है। देखहू तो तुम्हारा निश्चित हंसी आही, काहे कि ये बताए वाली वीडियो नहीं, सिर्फ देखे वाली वीडियो है। तो चलो वीडियो ला शुरू करथन, लेकिन आप सब झन से गुजारिश है, चैनल पे नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करो, बेल आइकन प्रेस करो, ऐसे ही रोज अलग अलग कॉमेडी शॉर्ट वीडियो ला देखे बर। शॉर्ट वीडियो के कोलाब लेके आथों मैं, तुम्हारा पता है, मैं शॉर्ट वीडियो एक एक ठो तो पोस्ट नहीं करूँ, पूरा शॉर्ट वीडियो ला एक साथ कन्वर्ट कर देथों, ताकि तुमन ला स्क्रॉल करे की जरूरत ना पड़े और एक ही जगह तुमन पूरा आनंद ले सको। तो चलो वीडियो ला शुरू करथन। तो चलो, ये पहला जो वीडियो है वो धनेश के चैनल से नहीं है, ये कोई अलग चैनल है। चलो देख लेथन कौन के चैनल के है। गैस सिलेंडर के ऊपर बेस है, बहुत मस्त वीडियो है। ये वीडियो इंस्टाग्राम के है। देखो, सिलेंडर चोरी। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। बाकी। ये साला कर क्या रहा है यहाँ पे? नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़ है। चोर। कितना जगह बदला है। कहाँ से आते हैं? लेकिन एक सेकंड। ओ भाई, मतलब सही बात है, अलग ही लेवल के ये काम भी है। आज तक कभू देखे हो अगरबत्ती में खाना बना? मतलब का खाना बन सकता है अगरबत्ती में? तो ये पहला वीडियो तो यही खत्म हो जाता है। भाई काम दूसरा वीडियो भी देख लेते हैं। भाई पे भरोसा नहीं है क्या? तेरा भाई इलेक्ट्रॉनिक इंजीनियर है। आमलेट तो खा के रहेंगे आज। इलेक्ट्रॉनिक। हेलो। ये देख ले, बिजली से बनाते हैं। ए, दे। खा आमलेट। ठीक है, बिजली के काम करत हस, इलेक्ट्रॉनिक इंजीनियर हस, तवा पर डाले तहाँ तक तो ठीक है, फिर पलटा ल डालबे ओकर अंदर में तो करंट नहीं लगही? पागल। ये वीडियो बैलगाड़ी के ऊपर है। देखो, ये देखो, ऐसे बैलगाड़ी कभी देखे हो? कितना बढ़िया दिखत हे लेकिन, नहीं? फिर डबल रिपीट लेगा था, देख। लेकिन गजब ओकर बैला मन भी एकदम तंदुरुस्त तंदुरुस्त हे। इतना शॉर्ट है ना वीडियो कि मैं तीन बार खुद ही शूट कर कर देख डाले। तो चलो, धनेश भाई के चैनल से पहला वीडियो शुरू करते हैं। चाबी ला दे दो ना। मारहूं एक के झापट। तीन तीन आदमी घूमत हे, वो नूना में, अउ दारू पी के। देख सर, अब मैं तोला बताहूं असली सच्चाई। ओतक टाइम ले नहीं बतात रहेंव, लेकिन अब बताहूं काका, रोकबे बस झन। एखर नाती के ऑपरेशन हे हॉस्पिटल में। हाँ। बवासीर के, उही ल देखे बर जात हन। तैं के दारू पी के जाहू बे? अरे टेंशन हे बवासीर। अरे यार, हमन मरनी हन ये सर। बवासीर की बवासीर? तो ऑपरेशन वाले बात, फैमिली की बात है ना सर। ओखर वजह से थोड़ा पी लेन सर, हो गया गलती। चाबी दे दो ना सर, चाबी दे दो। बात करा। दादा। बात कराओ, बात कराओ। बात करा बे। ओए, रोक। करात हूँ, करात हूँ। पुलिस है, पुलिस। मैं कुछ करात हूँ, कुछ करात हूँ। हेलो, हेलो, छन्नू, छन्नू। हेलो, ले, छन्नू, छन्नू, सुना, सुना, बिजी है सोनू नाचे में। हमन ट्रैफिक में धरा गए हन, है ना? अभी मैं ट्रैफिक वाले से तो बात करा। पूछी ना तो बस, हाँ, मैं, हाँ, सुन नहीं रहा। हाँ, हाँ, ए लो सर, बात करो। हेलो। हाँ भाई, काकर तबीयत खराब है? तबीयत खराब? अरे एती काकरो तबीयत खराब नहीं, हमन तो बढ़िया डीजे में नाचत हन। ये हैं तारा और सितारा। देख ले। चाचा के बारात हन ना। बेघर, अनाथ, गरीबी। मैं ओकर ममा बोलत हूँ। हेलो ममा, भाई से बात करा दो। हाँ, हाँ रे, हाँ रे, बोल, बोल, बोल। ते कहाँ भाई, माँ कसम चरचर पेटी ला हे एती, जल्दी आ, फुल जुगाड़ हे एकदम। ए दे। गाँव के सुधारी और बिगाड़ दिस। ये दूसरा वीडियो भी धनेश के चैनल से। बाबू, बाबू, मछली खाबो का? चल रे भाई, तोरो काबर मन रहा। ये मछली वाली वीडियो देखे हो पहले के, बहुत बढ़िया वीडियो है। कैसे जी मछली बेचत हो का? 1.5 किलो है। 1.5 किलो। 200 दे दे। नहीं पापा, मर गे, नहीं लेवा। अरे कहाँ मरे यार, चोंच ये दे। बेटा अभी तो निकाले हों, हैं? 5 मिनट होवत हे, छटपटात रहिसे। तो कैसे अकड़ गे? अरे कहाँ अकड़े हे यार, हैं? तो लेना कि नहीं बे, हैं? साले, चेक कर ले। रहा तो देखा। मोनी में लगा क्या दिया? ये दे ले। पापा जिंदा है, ले ले। अब तो लइका ल मारहूँ त मार दिस कहिबे। मारहूँ तो मार दिस कहिबे कहिके ले एक डंडा मारी दिस। अरे बोले के बाद छोड़ देना रिहिस ना। तीसरा वीडियो ये भी धनेश के चैनल से। ये देख ले, लैट्रिन लगे। अरे आवन दे न काका, आही हिसाब कर। शौचालय में बैठे। चल ठीक है भाई। अबे रुक। काका, हट, हट ना काका, हट ना, हट। पैसा वाला कौन दी? 10 रुपया दे। का के 10 रुपया? अबे सारा, एक तो बिना पूछे जाग बर पहली हग दे, अउ चार्ज मांगत हो, टाटा करथस बे, आय? छी रे। रुक ना काका, मैं बात, रुक ना, बात करत हूँ मैं ऊपर। दे बे 10 रुपया। 10 रुपया बरोबर जान ले लूंगा। कर ले। अउ का बकले देखथस भाई, बरपेली आके हग दे साला चोर, जल्दी निकाल अभी टंकी में निथरे नहीं। छी रे। अउ थैली धर के लेगबे घर में खलहारबे। अउ गुर्री गुर्री देखथा, फला दव का, कोचक तो काका ओला। हे भगवान, 10 रुपया के लिए का का कर दिस। इतना मार भी खाइस, मारे वाले ल भी शरम नहीं, मार खाए वाले ल भी शरम नहीं। चौथा वीडियो धनेश के ही। वो तोर जमीन के रजिस्ट्री का होइस? लबरा है साले, है पैसा कौड़ी दे। ये दे रे, कितना तेज चलाथे। देखत हस काका? नूना ये दे ले। बजावत गा, ये चाट के जाही देखबे। इतना दूर से तो सुन लेस रे, तो ना हो। ऐसे कई बार सही में होथे, जैसे कभी बच्चा उच्चा कुछ खेलत हे ना, अचानक बोलबे, "अरे मत कर, गिर जाबे," अब इधर मुंह से निकलिस उधर टप। पांचवा वीडियो धनेश के। काली खुलेआम गांजा बेचत रहिस ना? तोला कैसे पता हो? गांजा के अरे मोला नहीं, पुलिस वाले तको जान डरे, निपोर आवत लेगे बर। भाग पुलिस, भाग। गलत काम करे पहले डर नहीं लगे? अरे सिम्बा। ये दे रे। कितना तेज भागत हे। हाँ। ले पकड़ा दिस। हाँ, ये तो गेम बजा रही। अरे सर, वो कूद नहीं। गेम बजा रही। क्या मस्त गेम बजाइस लेकिन। वाह। अइसन दोस्त रही तो फिर दुश्मन के का ही जरूरत है। ये पांचवा वीडियो धनेश के चैनल से। ये का? घर में नहीं बनी तो पर घर आके खा जाता हूँ कावा। रोगहा घर में नहीं बनी तो पर घर आके जुठाई चाट रहे। रोगहा नहीं तो अतेक जुठहा होगे, घर में नहीं बनी तो यहाँ कौन जाता? अम्मा, पापा कहाँ है वो? गे होही रे पिए बर, दरुहा मन के कामेच का हे। माँ, आज कुकरी साग खाते हैं का? तो मुंह में रोगहा नहीं तो। रात दिन कुकरी मछली दोनों बापे के राक्षस हो गई हो का? दिन दिन तक नहीं देखा सो मारे ते ना। चुपचाप आलू पराठा बना तेन बोजबे। मैं नहीं खाऊं। झन खा जा, हमर भात बासी बासी। हेलो। यार, आज चिकन खाए के मन लगत यार। या, हमर का तो बने चिकन का। ये तो हमर मितान दोनों खावत हे ना मन। माँ कसम। अरे जल्दी आ, नहीं तो कढ़ाई चटा जाई। मैं अभी तुरंत फट ले आवत हूँ, रुको, रुको, रुको। एकदम जल्दी आ। अरे। ए गोलू। हाँ माँ। फेर कहाँ भागत हस खाए पिए टाइम में? ओ, कका घर जात हूँ, वो छतरी डोल के अर्जेंट में बनाए बर बुलात हे इंडिया पाकिस्तान के मैच चल। ले तो जा, हपकी ना बे, मैं साग ला उतारत हूँ। हाँ, तुरंत। ए, नून सिरा गे। ए धने, इहू टूरा काम के बेर कहाँ चल देथे? लगथे मुहीच ला जुगाड़ करे ल पड़ही। हाँ, दे ओकरे घर जाही मांगे बर। ले। दीदी, दीदी, एक नून दे। ये दही। घर में नहीं बनी तो पर घर आके खा जाता हूँ कावा। रोगहा घर में नहीं बनी तो पर घर आके के जुठाई चाटबे। ये मेरे सबके सामने पीटत हे। ओतना बड़े लड़का सबके सामने पीटे के का जरूरत हे भाई? एक खाए के लिए बैठ गई तो। छठवाँ वीडियो धनेश के। ओम महसाय, ओम गरुणाय, ओम सादी। वाह रे पंडित के मंत्र। एती कार्यक्रम स्टार्ट हो गे कका। अबे राकेट ला कब फोड़बो धनेश? अरे अभीच फोड़हूँ कहिके रखे रहेंव यार, शुभ मुहूर्त खोज के। एती वो टूरी गला मंगलसूत्र बांधही, एती बर मैं राकेट जला के सुई के फोड़हूँ, एती राकेट फूटही, ओती वो टूरा किस्मत फूटही कहिके। ओ तो पहिरा दे, पहिरा दे, पहिरा दे। बाटल खोज तो बाटल। ये का मतलब होइस? एती राकेट फूटही, उधर देख के धनेश, पूरा किस्मत फूटही। मोबाइल धर यार, कहीं नहीं हुआ। बस, बस, बस। ये दे रे, तो जरूर। ये ले। ये का होइस? सही में किस्मत फोड़ दिस ओकर के। धनेश, ए धनेश। का बे? चल मुसवा पकड़े जाबो। का बे? ओला पकड़ के का कर? अरे मुसवा एक नंबर लगथे। ओहो, छी। मालूम गुत्तुर गुत्तुर। ए, आपके मुसवा मन जहरीला हे, खावा के मर बर जाहू, परिवार में समस्या हो जाही। चलो अरे जाओ। तैं नइ खात, हमला तो खान दे। जा ना खाओ। जाओ। अरे तो तोरे कोठार में तो हे नहीं को। जाओ मार लो, जाओ। चला जी। ए, एक मिनट, महूँ जाहूँ, मारहूँ नहीं, देखे बर तो लागहूँ। चल, चल। चलो, चलो। ये का? जमीन में? कहाँ जावे रे सारा? देखे रही हम मितान। हाँ मितान, कोचक, कोचक, कोचक। हाव, हाव। मरहू रे सारा हो, मुसवा मन ला जहर मैं खवाय रहेंव मरही के, अब ला तुमन खाव। जाहू रे। ए, दे नी, मोर मुड़ी छत दिखी छवा, जब्बर रोक। हाथ डाल, हम देख, देख, देख। हाव, हाव, हाव। अरे बाबा, वो हे मुझे मारा थे, देख। ए रे। ए, सब एती तिरिया भागत निपोर, ए दे, देती बर। ए, दे मा देख। अरे धर ना, धर ना, काय दे, देखत हस यार। ए, नी धर सका, निचट देखत हस निपोर। वाह, तुमन खाहू बोजहू, मैं धरे बर लागहूँ, हैं? एक कन धरे लाग दे धने। पर लोभिया हे सारा हा। माँ कसम, ते मोला स्वार्थी कहि देस सेवक। अरे खाना छोड़े हँव, पकड़ना नहीं, जो होही देखे जाही। चलो, I am ready. हाँ, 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 बुलबुला मारे। चूहा के चक्कर में कुछ और ना निकल जाए। बुलबुला मारा तो अंदर भाग। ये धरा का तीसरा। ये दे, ये दे, ये दे, ये दे। ठोकन, हाथ में बिलम डार तो। कैसे बात करथस यार ते हा? डाल ना निपोर, पूरी मन सही डर रहा था, काइयो डाल। अच्छा, बचे रे सारा, जो होही देखा जाही। ये धरा का तीसरा। ये दे, ये दे, ये दे, ये दे। ये दे, ये दे, ये चाप दी, चाप दी, माँ कसम, का है? पानी डाल, जल्दी। पकड़े रे, पकड़े, पकड़े, पकड़े। अरे, माँ कसम, बिकट कुछ कुछ है। ये चाबत यार, चाबत है, चाबत है, एकदम चाबत कहूँ। बड़े माई मुसवा है भाई, बंधा लेना है। ये कौन सा माई मुसवा है यार? चाबथे त मुंह से गाजा निकलथे रे। ये रे सांप है। बता ना। मोर चक्कर चक्कर कैसे लागत? ये दे सांप। नींदो लागत। सात वीडियो धनेश के चैनल से रहिसे, अब ये छह वीडियो मनीष के चैनल से। का काम चलात मनीष भाई? ये तो चटनी पीसत हँव भाई, बैठ ना यार, बैठ, बैठ। वो रोजगार वाला फार्म ला भरेस मनीष भाई? चालू हो गया यार। चटनी के हो गए यार, मोबाइल में भरावत हे, भर ले। हाँ यार, हाँ। भांची तोर चटनी निकाल लेबे। हाँ। ले ठीक हे मनीष भाई, मैं जात हूँ यार घर। हाँ भाई, हाँ, हाँ। नाम मनीष स्टार, निवासी 18 साल। फोटो, फोटो कौन से डाला? मैं डालँव का ममा? ये ले भांची, ये ले, तहीं डाल दे। अच्छा वाला डालबे हाँ भांची। अरे एक नंबर वाला डालहूँ ममा। हाँ, हो गे ममा, ये ले। दे भांची, अब तो रोजगार के टेंशन ही नहीं है। अरे काकर फोन आथे? अरे सचिव सर के हरे? हाँ सर। तहीं भरेस का बेरोजगारी वाला फार्म ला? हाँ, हाँ, मैं ही तो भरे हँव सर। आ ना, थोड़ा सा ग्राम पंचायत में बात करना है। हाँ, हाँ, ले ठीक है, आवत हँव। अरे तुरंत बलात भांची, चल जाबो का? हाँ। चल। नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। मनीष स्टार तोरे नाम है? हाँ, मोरे नाम हरे सर, मनीष स्टार। ये फार्म ला कौन भरे हे जी? मैं ही तो भरे हँव सर फार्म ला। कैसे भांची? हाँ, मैं ही भरे हँव सर। कुछ कांड करे भांची। का रे? कैसे बात करत हव सर तुमन? बाद में बनबो सर हीरो। ये लगे हे तेन ह तोरे फोटो हरे? वाह, मोर फोटो नहीं रही का, मोर डौकी फोटो रही सर। कैसे बात करत हव सर तहूँ सर? ये ले देख ना बाबू, ये ले। अरे का देखे लगी सर, एमा मोरेच फोटो होही। सारा फार्म में सलमान खान के फोटो लगाथस बे। गलती हो गई भैया, सलमान खान के फोटो डाले। अरे का देखे लगी सर, एमा मोरेच फोटो होही। सारा फार्म में सलमान खान के फोटो लगाथस बे। गलती हो गई भैया। एकर मतलब का है? काकरो फोटो। दूसरा वीडियो मनीष के। अच्छा, कब है बेबी तुम्हारे स्कूल में डांस? अच्छा, 2 तारीख को हे? कोला पैसा मांगा। इतना दिमाग कहाँ ले आथे? अरे, वो दे मामा बैठे। मुही ल देखही। और ते भी एकदम। सुन तो मामा। का होगे भांची? दे मामा 50 रुपए पैसा। तोर मुहूं ले 5-10 रुपए नहीं निकला भांची, खाली 100-50 रुपए मांगते रहिथस, पैसा कौड़ी नहीं, जा तो तैं। निच्चट भिखारी हस मामा। कैसे पैसा मांगा मामा करान? हाँ, याद आ गे। हाँ, हाँ, वो दिन ना, ये देख, हाँ, ब्लैक कलर के टी-शर्ट पहन के आओ। हाँ, हाँ। सुन तो मामा, तोर बर नाना टूरी खोजत हे। हाँ, नाना पूछत हे कि कोनो टूरी संग बात करत होबे त बता दे। अरे, ऐसे बात हे भांची, अरे, ओकरे संग बात करत रहेंव भांची। अरे, 4 साल के प्यार हे भांची हमर। अरे, भक्कम मया करथन एक दूसरे से हमर। हाँ, कैसे बेबी? हाँ, अच्छा बताएस मामा, अब ते नहीं बाचस। हाँ नाना, एक ठे रिकॉर्डिंग भेजत हन, सुनबे तो। अरे भांची, कहाँ तक रिकॉर्डिंग कर रहे हो? जल्दी कर, जल्दी कर। 50 की तो भांची, 200 धर भांची। अरे, 4 साल के प्यार हे भांची हमर। अरे, भक्कम मया करथन एक दूसरे से हमर। हाँ, कैसे बेबी? ब्लैकमेलिंग आजकल के सच्चे में, लेकिन नहीं, आजकल के टूरी टूरा मन ला, बच्चा मन ला समझाय नहीं लगे, दिमाग बहुत हे। ये दूसरा वीडियो भी मनीष के चैनल पे। अरे, कट्टा दिया टूरी असन समरबे मामा, चल ना जाबो, टाइम होत हे। अरे आ तो भांची, 2 मिनट बस लगी, आवत हूँ। ले ठीक हे, जल्दी आ। अरे, कट्टा दिया टूरी असन समरबे मामा, चल ना जाबो, टाइम होत हे। अरे आ तो भांची, 2 मिनट बस लगी, आवत हूँ। ले ठीक हे, जल्दी आ। दाढ़ी मूछ ला कोन झारथे? एक नंबर। देख भांची, कैसे दिखत हूँ? खसहा कुकुर कस दिखत हस। तो जलन हे भांची, हट तो। चल, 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 जल्दी जाबो। हाँ। ए भांची, जाए बर तो जावत हस भांची, लेकिन ये घर में जैसे बेइज्जती करथस, वो घर में मत करबे भांची, तोर पाँव परत हूँ। अरे नहीं करंव मामा, चल ना। नहीं करस ना? नहीं। अगर आदत से छूटही। उतर भांची। हाँ। अरे भैया, चला बैठो घर में। हाँ, चल भांची, चल, चल, चल। ले भैया, तुम बैठो, मैं पानी लावत हूँ। हाँ, हाँ, ले, ठीक है। अरे पानी नहीं मामा, भात मंगा ना। भूख लगत भांची? हाँ। ए जानवी, पानी मत लाबे, भात लाबे। हाँ, ले ठीक है, चल नीचे बैठ भांची। आज तो पूरा अपन बेइज्जती के बदला लूँ भांची संग दे। मोर घर आए कुछ करे तो नहीं सके। अभी बदत है भाई, अभी बदत है। ले। का बात है भैया? बताओ का मामा, का बात है तेला? अरे मत बता भांची, कुछ नहीं, अरे जानवी, वो मच्छर चाबत रहिस तेला मारत रहे हों। हट, नहीं खाओ भाई के। तहूँ पंगा लेथस वो भी जहरूली छुरी से। अरे जानवी, वो मच्छर चाबत रहिस तेला मारत रहे हों। भांची, भांची। अब ये पांचवा वीडियो मनीष स्टार बेटी, बता तो वो नमक लगे हे कि नहीं लगे हे? हाँ, माँ। नमक लगे हे कि नहीं लगे? हाँ, तो अतका कन सब्जी ला दुनों झिन कहाँ खा सकबो? अरे टेंशन काबर लेथस दाई, मैं तो हम सुबह शाम खा लेबो। ले ठीक है बेटी, जल्दी खा, तहाने महू खाहूँ। हाँ, माँ। चल तो छत के ऊपर में घुमा, चल, चला। अरे तो मम्मा। जा त बेटी, तोर ममा ल पूछ के आबे, कुकरी साग खाही का? हाँ, माँ। कहाँ कहाँ हे ममा आ जाथे रे, सुबह शाम खाए ला भी नहीं मिले। कैसे चलत हे काम धाम? काम धाम तो सही चलत भाई, लेकिन घूमे बर टाइम नहीं मिले साले ला। ममा, तोला दाई भात खाए बर बुलावत हे। का सब्जी भांची? चुचुटिया। खाबे चुचुटिया? मैं नहीं खाऊं रे भाई। तो नहीं खाऊं, खा, जा, जा। हाँ ममा। दाई, ममा कुकरी सब्जी नहीं खाऊं कहात हे। अरे का हो गे वो टूरा ला, आज कुकरी सब्जी नहीं खाऊं कहात हे? दुकान को सुन तो मनीष। का हो गे दीदी? कैसे ते भात नहीं खाऊं कहात हस? अरे वो चुचुटिया सब्जी नहीं खान दीदी। अरे चुचुटिया सब्जी नो हरे, कुकरी सब्जी हरे। तोर बेटी ह चुचुटिया सब्जी बताए दीदी। वाह, झूठ बोलत हे दाई, कुकरी सब्जी बताए। बता यार, का सब्जी बताए? चुचुटिया बताई। आज तो नहीं खाता हूँ। चुचुटिया सब्जी बताए दीदी। वाह, झूठ बोलत हे दाई, कुकरी सब्जी बताए। बता यार, का सब्जी बोलत भी है, झूठ भी बोलत। दुकान के बाद कति यार? हाँ, अरे बस ओकर सामने लेने यार। ले ठीक है यार, आवत हन भाई। हाँ, हाँ, ले ठीक है, जल्दी आ। नंबर मिस कर। अरे मोर संगवारी मन तो आवत भांची बालाघाट से। के झन आवत हे ममा? तोला का करे बर हे भांची? ए दीदी, ये भांची ल चेता देबे, बतात हंव मैं, ओतेक दूर से मोर संगवारी मन आत हे, तो ये दारी बेइज्जती करही ना, सोच ली बतात हंव मैं। वाह, मैं तोला अइसने दिखथंव ममा? वाह, मैं दिखे का बात हे भांची, ते वइसने छस। आवत हंव मैं मुंह कान धो के। चलो जल्दी जल्दी चलो यार, यही वाला घर है मनीष भाई का, चलो जल्दी चलो। ये बैठे। अरे कहाँ तुमन डर दे, जाओ, आगे जाके भीख मांगो, हमर घर में कोनो नहीं हे। अबे कहीं गलत जगह में तो नहीं आ गए? अबे चलो यहाँ से चलो, नहीं तो मार वार खा लेंगे। चलो। अरे मरवाबे का भांची, मोरे संगवारी मन हरे। अरे भाई, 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 यही घर है भाई। कहाँ? अरे यही वाला घर है यार। चलो तो यार, तोर भांची बड़ा खतरनाक है यार। अरे लइका है भाई, छोड़ ना यार। कल तो एकदम भिखारी अइसे नहीं रे। यार मनीष, तो बोले रहस यार कि हमर गांव आबे तो तोला कुकरी साग खवाहूं, तो देख ना यार, बहुत भूख लगत हे। अरे जरूर भाई, सुन तो भांची। का होगे मामा? अरे जा त भांची, बोलबे दीदी ला पांच झन बर कुकरी सब्जी बनाए बर। बाप दादा मन बालाघाट में भाटा के सब्जी खा के मर गे, कुकरी साग। अरे जा ना भांची, अउ बेइज्जती करवात हस मेर। नहीं भाई, ये जात हंव। अरे मनीष भाई, मोर बर पनीर की सब्जी यार। हाँ भाई, हाँ। भांची, पांच झन बर पनीर की सब्जी। सही बात है, ओकर दोस्त मन ला भी तो अजीब है। कुछ कुकरी साग खाएंगे, कोई ऐसे डिमांड करथे क्या दूसरे घर में, और दूसरा है पनीर खाऊंगे। दूसरा घर डिमांड थोड़ी करथे, जो खिलाथे वही खाना चाहिए। मनीष के छठवां और आखिरी दिन। वाह, क्या मुस्कुराहट है। अरे मोर लिपस्टिक कहाँ है? क्रीम भी नहीं दिखत हे। बहुत फेमस फोटो वीडियो लगत हे, इसका छोटे दिखत हे। मामा, मोर लिपस्टिक देखे का गा? ये रे। कैसे नहीं बोलत हे, मन का करत हे मन रे? मामा। गारी भर मत देबे भाई। टूरी मन ऐसा करे कल वाला। खींच के मोला मार दिसे माटी तेल के टीपा मा, ही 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 हाँस दिसे। ये वीडियो जो अभी जो करे हे ना, ये सेम एनआरके के चैनल पे हे। अब एकर ला एनआरके मन डाले हे कि एनआरके के ला एमन डाले हे, तो एमन जानही। जो वीडियो मैं शूट करथों हमेशा, जेमे माँ के किरदार करथों, और तीन लड़का है, राजा, भोलू, क्रिश, ओकर मन के चैनल पे ये वीडियो शूट होए हे, जेमे ओकर माँ पीछे से पूछथे कि कैसे गोलू, ते मोर लिपस्टिक देखे हस का? और वो अपन मुंह पे लगा के बैठे रहिथे। अभी जल्दी में पोस्ट करे हों अपन चैनल पे, ये सेम वही वीडियो है, थोड़ा सा दो तीन शब्द इधर उधर करे हे। तो चलो, वीडियो अगर पसंद आए हो तो प्लीज वीडियो ला लाइक कर लेना। मोर वीडियो ना सही, धनेश की वीडियो ला ही लाइक कर लेना, और मनीष स्टार के भी। नेक्स्ट, वैसे मैं मनीष के और धनेश के चैनल के नाम मेंशन कर दूँ डिस्क्रिप्शन में। नेक्स्ट डे, नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलते हैं, तब तक जय जोहार।